नम्है मझी नू नम्है धर्म गुरु बरचका रअदस, तो होरमर जो अजो जो रअदर, अबड़र शांत से ओक्कोत कालोत, जितक भी धर्म गुरु बाबस बात तेंगोस, अदिन नम्है जिया नू कया नू उइयोत। और आ चीजन जिया नू उइका के बाद नाम पद्दा पद्दा, राजी राजी आ कत्थन तेंगोत और नम्है समाजन खोड़ोत। तो एन अक्कुन राष्ट्रीय धर्म गुरु बबस गे माइक चिअना चाहतन, आसी गे नाम जोरदार ताली अस्सोत और स्वागत ननोत। बलरामपुर जिला और राजपुर ब्लॉक नू इन्ना नंग्है सरना धर्म प्रार्थना सभा, यानी राजी पड़हा सरना प्रार्थना सभा अज्जुम ती इन्ना राजपुर नू नंग्है सरना धर्म प्रार्थना सभा लेके जे नंग्है इन्ना छोटा धर्म सभा मनाली और इया जुमुरका एंग्है अयंग बंग भाई बहिन बगरो और इन्ना ता मंची नू नंग्है राजपुर जिला बलरामपुर श्री राजलाल जी और नंग्है देवरी सरगुजा ती श्री मैनेजर उराँव, श्री पुरुषोत्तम उराँव, श्री अखिलेश उराँव, श्रीमती सबिता उराँव, श्रीमती सुक्रमणि उराँव, श्रीमती शांति उराँव, सुरेंद्र भगत जी, यीशु कुजूर सरपंच जी और श्री सुशील तिर्की जी और प्रोफेसर पुरुषोत्तम उराँव जी और श्रीमती बहलो उराँव जी और नंग्है श्रीमती सुखमनिया उराँव जी और नंग्है जितका भी इसन बरचका रअदर जमा होरमारिन और एंग्है संगे बरचका नंग्है सूरज खलखो जी और कृष्णा बाबू और नंग्है राष्ट्रीय सरना धर्म प्रचारिका नंग्है कमली बहिन, जमा होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मेस। मानिम निम्है मझी नू अकय उल्ला ती एंग्है जिया, एंग्है मन इज्जु बरआ गे इकला अंड़सोन, इकला अंड़सोन, रोज एंग्है मन नू इदिम बरआ लगिया। और कई दफा प्रोग्राम भी बंचा। और फिर ओंगोन इज्जु बरआ गे एंग्है हवाई जहाज की भी टिकट कैंसिल नंजकन। और फिर कुछ एन्ने मंजा केरा कि फिर तुरंत एंगा गे टिकट ननर की वेलोर काना मंजा। तो एन्ने लेखे निम्है मझी नू बरआ खतरी गे जब ती एन नम्है छत्तीसगढ़ राजी नू इज्जु चाला अयंग गही बिल्ली अदगी ओहमा महबन इज्जु नू बीड़आ गे जब एम इज्जु अंड़सकम बरचकम और ई मझी नू ढेर बग्गे नलख मंजा और अक्कुन इसन जे नंग्है अनादि नंग बिनती नंजकर और इया जे नंग्है सुंदर रागेन एन इदिम सोचा लक्कन कि बिहनी तो जो चाँख़चकम, लेकिन बिहनी गा चाँख़चकम, लेकिन आ बिहनी इन्ना ख़ंजपा चिआ लगी रई, कदमिया ख़ुस्सो लगिया। बहुत एंग्है मन नू गुट्ठे राजी कुदते रअदन। 2 घंटा, 3 घंटा ती बग्गे मा ख़ंदरदन। इसन बरआ गे 4 बजे चोचकम। लगातार एंग्है प्रोग्राम नीम एरा लक्कर रअदर। ईद गा आधा प्रोग्राम या लिखचका रई, बहुत सारा प्रोग्राम लिखचका मल्ला। गुट्ठे राजी नू कुद्दना की प्रोग्राम एंग्है बंचकी रई और कुद्दा लक्कन लगातार। 32 बरस मंजा केरा एंग्है ई नलखन नन्ते नन्ते, 32 बरस पूरचा, अक्कुन 33वाँ साल बरिस चलरआ लगी रई। तो ई 32 साल की मझी नू निम्है गुसन ईद एंग्है ई राजपुर ई चोखे नू शायद एंग्है तीसरा बार बरचका रअदन। चाला अयंग ही कृपा हिके कि निम्है मझी अंड़सा ओंगकन, निम्है जे जिया नू जे घोख रहचा, जब कोई पुकार मनी, जब आलर एड़ना जिया ती और मानिम नीम जिया ती पाबे एरा लक्कर और एन भी इतरा बरआ गे एंग्है जिया ख़ोंड़खा लगिया। इकला अंड़सोन और इन्ना आ उल्ला मंजा एन प्रोग्रामन बदली नन्तार की और चोखे प्रोग्राम रहचा, अदिन बाचकन मला 18, 19 और 20 रोहतासगढ़ मझी नू केरका रहचकन, अइय्यन ती किर्रकम रेगुलर, कभी उड़ीसा कालदन, कभी बंगाल कालदन, कभी आसाम कालदन, उन्दुल हूँ एड़पा नू चित मा काला लगी रई। तो इसन निम्है मझी नू इन्ना जे उल्ला धरतारा नंग्है राजलाल जी संगे कत्था कमचकन, बाचकन कि मझी नू बरना रहचा लेकिन बरआ पोलकन। और रुइदासगढ़ नू भी राजलाल जी संगे कत्था मंजकी रहचा, मझी नू ओन नंग्है मुड़मा हूँ केरका रहचा। और आ बेड़ा ती नंग्है मन लग्गा लिया कि इजगु नू जे नलख ननू आलर रअनर और निम्है संगे एंगा गे भेंट नना तुक्का लगिया, कामन पेसआ गे, एकासे नंग्है नलख और परदो। इन्ना जैसन आयो बगर बहिन बगर मंची नू उक्कर रअनर, बहुत सारा किय्या उक्कर रअदर। अक्कुन में 9 तारीख उल्ला मुड़मा नंग्है शक्ति पूजा स्थल नू जे शुरू बेड़ा ती, जे ओरे नंजका गही बेड़ा ती, एका एका बहिन बगर संगे कोहा कोहा दिव्य चमत्कार मंजा, धर्मे चाला अयो गही दिव्य दर्शन मंजा। अन्ने रीने मीख़कर रहचकन, करीब 250 लेखे बरचका रहचन। नेखा संगे कोहा कोहा दिव्य चमत्कार मंजा, अन्ने रीने एड़चका रहचकन। लाखों आलर संगे एन्ने मंजकी रई, लेकिन कुछ खास खास जे रअनर जे एंग्है संगे शुरू ती जे कुद्दा लगियर, अन्ने रीना संगे एड़चका रहचकन। इन्ना इसन एन निम्है मुख ती निम्है बई ती जे मेंजकन और इन्ना जे प्रार्थना इसन नंग नंजकत, होमा नंजकत, बिनती नंजकत, और जे नंग्है भजन और प्रवचन अक्कुन जे नीम भजन पाड़ा लगदत, इत्ती एंगा गे पूरा जिया नू इन्ना संतोष मंजा केरा कि मला अब डाड़ा बिछरआ लगी रई, अब मन हरा भरा मना लगी रई। इन्ना एंगा गे बहुत दव लगिया। एन सोचा लगकन कि प्रार्थना गही रागे, भजन गही रागे, एकासे काला लेमतेन, लेकिन खेल गही ताल, भजन गही ताल, मेनर की अकय जिया खुसमारआ और रिझरआ लगी जिया ती। औंगे जमा होरमारिन एन बग्गे ती बग्गे दव बाखदन कि उल्ला माख़ा नीम जे नंग्है सरना धरम गही जे महबन गोटे ई पहटा नू जे बीड़आ लगदर, इदिन बीनी लेके जे चाँख़ा लगदर, इद मानिम उल्ला बग्गे ती बग्गे ख़ंजपा चिओ, एन्ने नंग्है जिया नू होरमर गही घोख बरई लेका। अन्ती जे नलख गे नंग इसन इन्ना बरचकत रअदत और 10 बजे माख़ा उठी नंगा गे अक्कुन नंगा कत्था नन्ना रई। नेला फिर इसन नंग्है शंकरगढ़ नू बेड़ा चिच्चका रअदन। और फिर जशपुर नू चिच्चका रई, जशपुर ननर की लातेहार कओन, लातेहार ननर की फिर एन रुइदासगढ़ कालोन, फिर अज्जुन ती किर्रर की बंगाल तरा काना रई। तेन्ने पूरा फिर अतरा आसाम तरा काना रई। रेगुलर एन्ने एंग्है प्रोग्राम रई। तो एन इन्ना निम्है मझी नू जे कि नंग इन्ना जिया ती नंगा गे घोखचकत कि मानिम धर्मे चाला अयो नंग्है संगे रई। और जे आलर मानिम जिया ती धर्मे चाला अयो घोखआ लगनर, आर गे मानिम मल बन्ना नलख हूँ आर गे बनआ लई। और एका आलर हुरमी अड्डन ती खड़दियर। लेकिन मानिम धर्मे चाला गही खेड्डमूली नू जब बरनर आर गही जे दुख तकलीफ रई, जे आर गही मनोकामना रई, आद मानिम धर्मे चाला आयो पूरा नना लगी रई। अन्ती लेकिन अदिन नाम एवंदा नंग्है जिया नू अदिन धोखा ओंगदत। तो एन जब पहली दफा एन इज्जु बरचका रहचकन, छत्तीसगढ़ नू आ बेड़ाम बाचका रहचकन। अन्ती आल जातियर मइय्याँ जे दू गुण रई, ओन्टे धर्म गही और ओन्टे अधर्म गही, सत और असत गही। तो नंग एन्देर चीजन होअर की कालोत। रोज नंगा कोई चीजन स्वीकार नन्दत और कोई चीजन अम्बदत। मला इदिन धरोन, इदिन मल धरोन, इदिन धरोन, इदिन मल धरोन। रोज नंग्है जिया और काया ती झगड़ा मनते रई। ईद दव, ईद मल दव। तो नंगा गे एकदा दव हिके, एकदा मल दव हिके, इदिन नंगा चिन्हअर की, चाहजर की, नंगा गे आगे बढ़ना रई। एका लेखे के धर्मे चाला आयो नंगन, केतर ती केसर की आपदा ती किल लेखे धर्मे चाला आयो नंगन चाहजिया। चाहजर की नंगन बिहनी रूपे ई ख़ेख़ेल नू नंगन देवता रूप नू धरती नू जनम चिच्चा। औंगे धर्मे चाला आयो गही उपदेश नू इदिम रई कि ई ख़ेख़ेल राजी नू नीम कणसा लेखे जिरोय जिरोय देवता लेखे एथरदर। तो मानिम धर्मे चाला आयो नंगन नंग मनवा ख़द्दारिन देवता कमअर की तइकी रई। और मानिम नंग नंग्है पुरखर ख़ेख़ेल पूजा नन्नू वाला, धरती पूजा नन्नू वाला धनन इन्ना अनआ मनआ डहरे नू कालर की नंग बेड़ारा लगदत। और एकदा दव डहरे हिके, ई दव डहरे अम्बर की नंग्हर इन्ना बिड़दो डहरे काला लगदत। तो बआ गे बहुत कुछ रई। और नीम अक्कुन जे डहरे नू एका लगदर अदर, ई डहरे नू बहुत अच्छे बरओ और आ अच्छे एकासे नंगा गे कट्टो, एकासे नंगन खोसड़ा पार ननो धर्मे चाला आयो। और अदिगे नंग एन्देर ननोत की नंग खोसड़ा कट्टा ओंगोत, नंग एड़पा नू अयंग बंग भाई बहिन ख़द्द ख़र्रा दव ती एकासे रआ ओंगोत। अक्कुन इसन जे बहिन बगर आयो बगर जे कत्था तिंगिया, एकासे आर गही जिया काया नू जे दुखे रहचा आद एकासे नेपा मंजा। एन्नेम सौंसे राजी नू मना लगी रई। और ई दुनिया नू ना अक्कुन एरा दत, कहाँ आसाम, कहाँ भूटान, कहाँ नेपाल, हुरमी गुसन है ई लाल पगरू झंडा, जे धर्मे चाला आयो गही चिन्हा हिके, आद विस्तार चिआ लगी रई एड़पा नू। एका आलर मा पत्तारआ लगनर, अन्ने आलर जिया ती पत्तारओर, जिया काया ती पत्तारओर, जिया काया ती घोखोर। अन्ने गे धर्मे चाला आयो एड़पा नू मल पत्तारऊ आलर गुसन भी आद विस्तार चिआ लगी रई। अखड़ मतवार से मतवार आलर गे एड़पा नू भी ई धर्मे चाला गही बिल्ली लखरआ लगी रई। लेकिन एका आलर अदिन चिन्हा ओंगालनर आर परदा लगनर। और एका आलर अदिन चिन्हा पोल्ला लगनर आर इन्ना नास मन्ना की डहरे नू काला लगनर। तो इन्ना जे भी नंग इसन ओड़का रअदत, चेंप झड़ी गही उल्ला अंड़सिया, अन्नु हूँ एन इदिन इन्नन्ता जे नंग्है ई बैसकी रहचा इदिन सोचका रहचकन कि आगे हो, लेकिन बेड़ा मलका गही चलते एंगा गे लग्गिया कि मला छत्तीसगढ़ तीरा लग्गी। इन्ना उड़ीसा परदिया, बंगाल परदिया, छत्तीसगढ़ अक्कुन तीरकी रई, आसाम बहुत जोर से बोंगा लग्गी रई। तो छत्तीसगढ़ नू एवंदा ईद परदना रहचा, अवंदा जोर से परदा उरकी रई। लेकिन अन्नु हूँ इन्ना ता जे निम्है संगे जे एन कत्था तेंगा गे जे बरचका रअदन, अदिन निम्है मझी नू, अदिन जिया ती निमा गे होना रई और जे नलख नन्ना रई। काहे कि इसन नंग्है छत्तीसगढ़ नू जे नंग्है झगड़ा रई, छत्तीसगढ़ नू जे नंग्है पटका लड़आ लगदत इसन, नंग्है बग्गे ती बग्गे आलर नन्ना धरम तरा रिटियार कर रअनर। और अपन इतिहास एन्दरा रई, एकासे नंग दक्षिण अफ्रीका ती लेके नंग्है रुइदासगढ़ होई के नंग्है नागपुर नू एकासे नंग बरचकत, जे छोटा नागपुर बअनर ई धरती नू। ई इतिहासन नंगा गे बलना भी चड्डे इन्ना एन्देर मना लगी रई कि नंग्है आलर बिड़दो डहरे कुछ लोभ लालच ती और एन्ने मतलब डहरेन चिन्हा बलना भी चड्डे नंग्है जे रअनर इन्ना मूली चीजन अम्बर की मोधरार की एड़ो बेड़ो मना लक्कर। और इन्ना एकासे नंग्है जे मूली जड़ पादा रई, अज्जो एकासे नंग आरिन ओन्द्रओत। और अदिगे नम्है मझी नू विक्राम बाबा गर बरचर, राम कुजूर बाबा गर बरचर, और नंग्है मझी नू स्वर्गीय कार्तिक बाबा गर बरचर। अदिन ती मुन्द नंग्है अमर शहीद वीर बुधु भगत, अमर शहीद बिरसा मुंडा, ढेर एन्ने महामानव महापुरुषर नंग्है मझी नू बरचर और नंगन आर दव डहरे दार की केरर।